बोल जा नहीं तो लाश के सुबह से देखत नहीं बुढ़वा तू हमरा के जुआ निकस खेले दे जंगनी में बांस कर देबहू। ओह माय गॉड। नोप लाड़ पर सर पे बाटा तही देखिए बच के तो प्लॉट के गांव मारने पतरकी पते 50 रुपया पतरकी चकरकी मत को बीबी गुलाम को देख यहाँ बाटा तही तासा। अरे बादशाह सबके बाप अरे तोर बापो के बाप एक नाम है लाल बादशाह। चल चल अब से बैठ तोर दादा अभी यो दादा बैठ अब से बैठ। ठीक है बाटा तीन देर तो पर दादा के दिन हो तो सर दादा के सब सला कोई के बालू सब छीट के रख देले बसन। हई देखो बच्चे तो कहो ई लौंडा छोंडा इनके तन को बुझाता बड़ भाई हाथ बटुरा ना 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 बड़ भाई बालू बटुरा था तब इनको बुझाता कि काम में आके हाथ लगाई काज के तो सब हमारा खेला जाना माथे मौरा गाड़ी में लौल जब से ना जाई तब से इनके समझ में ना आई शादी बियाह इनके कराही के पड़ी। अब ससुरा को तोर भोजवा कितना चचराता रे का कहता है तो तोर घर में उछला तो जब चचराता लाड़े जान बे काम करत कर तुमकर गांड फाटल ने चचर यहां तो तू चचराइब ढे चचराइब सुबह से देखत न्यूज का चितरा त काना धाम रे झाट अपनी गाली मोड़त वा बात लेबो ढेर चैता मत रहो बैठ जाई त ढेर चैता हो जाई जे फरिया जाई ढेर बोल जा नहीं तो लाश के सुबह से देखत नहीं बुढ़वा तू हमरा के जुआ निकस खेले दे जंगनी में बांस कर देबहू। सर मारा मीटवा से कपड़ा फूट जाई जनलो आ ईटवा पे न केसो ना होई जनले आइम न तो देवलिया में तोर कपड़वा लड़ा लड़ा मारम जनले। घर में 4 गो बोला के जो खाना बनीले बड़े आज बाबूजी रहत तो तुनी के गड़िया में बांस क देतन। ओके चला एकरा के फलिया पे से उठा के घर में रानी के दूध ना उतरे त अपन पियोनी ई सरवा कोई के नेपो से ना पियो तो ढिबरी से ढार ढार के पियोनी आ आज बछड़ू बन गइले। अब हो भैया आज एकरा के दूध के जगह पे मुंह पीले रहता खाना ना लगाइते बात तो बबुआ नंबरी कहले मगर का कहबे वो घड़ी हमरा टंगरी हिचा गइले भाई लोचा तबे न मरस लाश से धोखा। तू तो बड़े ऊ है जैसन ऊ बा जैसन तू बड़े तू कौन दूध के धोवल हवे घर में जाके ले कमांडल और उनसे भर के कुछ लेके आओ अंदर। बाबा के कुटिया पर बुनिया बड़े लेके आई में जौन तोरा बुझाई तवन लेके आई है घर में बुआ बल्टी आ जाके ले आओ। देखिए बाल्टी उल्टी फूटे ना आते बढ़िया से लई है यही बल्टिया में दो लैलन बाबुओ लैलन अब का नए रही सर नया रहे तो का पुरान हो गई बा। ठीक बा जाते ले आवे कमानी लगा ली हो न तो पागला कुत्ता पहुंच जाई।